कि लंका का एक राजा था रावण, सब लोग जानते होंगे। लंका का एक राजा रावण था, जिसने हर राज्य से कुछ ना कुछ लेने लेने का काम किया। रावण हर राज्य से टैक्स लेता था, हर राज्य से कुछ ना कुछ लिया, लेकिन ये झारखंड ही एक पहली धरती है जहां रावण ने कुछ देने का काम किया। ये झारखंड ही एक पहली धरती है जहां रावण ने कुछ देने का काम किया, और दिया तो ऐसे चीज को दिया जहां की पूरे विश्व के लोग आकर के अपने सर को झुकाते हैं। और वो कौन है? वो है भगवान भोलेनाथ। भगवान शंकर कहां निवास करते हैं? यानी कैलाश में। और कैलाश से उठाकर भगवान शंकर को इस झारखंड की धरती पर देवघर में रखने वाले रावण हैं। इसलिए बाबा का नाम लोग तो कहते हैं देवघर पति, लेकिन वहां लिखा हुआ है बाबा रावणेश्वर धाम, है ना। जब जब सावन का महीना आता है ना, और जब लोग बाबा धाम जाते हैं, उसी में एक पत्नी अपने पति से कहती है कि जी, जैसे उनकर पति यानी गेरुआ वस्त्र धारण करके घर से निकलल बड़े, तो उनकर मेहरारू पूछा तरी कि आप कहाँ जा रहे हैं? उनकी पत्नी पूछती कि आप कहाँ जा रहे हैं? वो कहते हम बाबा धाम जा रहे हैं। बाबा धाम? हाँ। तो पत्नी कहती देखिए, जब बाबा धाम जा रहे हैं तो बाबा धाम से मेरे लिए कुछ लेकर आइएगा, भले सब कुछ भूल जाइएगा, कुछ नहीं लाइएगा, लेकिन एक चीज जरूर लाइएगा। कहा क्या लाना क्या है कहो? तो उनके पति कहते हैं, पूछते हैं तो उनकी पत्नी कहती है कि देखिए, कुछ लाइएगा या नहीं लाइए, अब नहीं लाइएगा, लेकिन एक चीज लाना है। क्या? और बड़े भाव से कहती है, और सड़िया ले ले आइहा, और सेनुर के पुड़िया ले ले आइहा। कि देवघर के बड़ा नामी है, आ सड़िया ले ले आइहा था ऐसा वैसा ना, गेरुआ कलर के साड़ी चाहिए, गेरुआ कलर के साड़ी लेके आई है, आ सेनूर वाला पुड़िया लेके आई है। काहे कि बाबा धाम में जौने कुछ मिलेला सब प्रसाद होला, ओकरा के हम प्रसाद समझ के ग्रहण कर ले। औरतिया कहत तरी, और सड़िया ले ले आइहा, आहो सेनूर के पुड़िया ले ले आइहा, आ देवा घर से पियऊ और हरियर चूड़िया ले ले आइहा। कि देवघर से पियऊ हरियर चूड़िया ले ले आइहा। बड़ा भाव से कहतरी, कैसे भैया हो? और साड़िया ले ले आइहा, सेनुर के पुड़िया ले ले आइहा, साड़िया ले ले आइहा, सेनुर के पुड़िया ले ले आइहा। और देवा घर से पियऊ हरियर चूड़िया ले ले आइहा, और देव घर से पियऊ हरियर चूड़िया ले ले आइहा, सड़िया ले ले आइहा, सेनुर के पुड़िया ले ले आइहा। सड़िया ले ले आइहा, सेनुर के पुड़िया ले ले आइहा। इधर हमारी माताएं लोग बैठी है, हमारी बहना लोग बैठी है। आप लोग बाबा धाम जाते हैं ना भैया सावन में? भैया आप लोग जाते हैं कि नहीं जाते हैं? है ना? एक बार दोनों हाथ ऊपर करिएगा तो भोलेनाथ के नाम पर, मेरे लिए नहीं है ना, शंकर भगवान के लिए। और बुलंद आवाज में जयकारा बोली शंकर भगवान की। और कहना है, और मेरी मैया लोग भी बैठी, बहना लोग भी बैठी है, जब जब भी आपके पति बाबा धाम जाएं तो उनसे ये बात जरूर कहिएगा। और एक बात कहिएगा, अगर नहीं लेके आइएगा तो बहुत बड़ी बदनामी हो जाएगी, है ना। इसलिए इसलिए कहना है झूमते हुए, और सड़िया ले ले आई हो, सेनुर के पुड़िया ले ले आई हो। सड़िया ले ले आई हो, सेनुर के पुड़िया ले ले आई हो। और देव घर से पिया हरियर चूड़िया ले ले आई हो। देव घर से पिया हरियर चूड़िया ले ले आई हो। जय हो। और जी भैया हर हर महादेव। कहत रे तने ना कि देखा और कुछ लावे के बा, काहे कि एगो मेहरारू के साथ होला। बाबा धाम से खाली हाथ मत ले नहीं लौट रही है, और ही कुछ ले ले का। नीतीश भैया, अंकुश भैया, राज रिकॉर्ड्स भैया ध्यान दे, चंदू भैया। औरतिया कह तरीका बड़ा भाव से कह तरी जिया देखा आ कहे था, आ कहे खातिर आइल बाड़ी। कह तरी कि बाबा धाम से खाली हाथ मत लौट रही है। कह तरी कि लावे के हका, अरे टीका टिकुलिया ले ले आइहा कहना वालिया। भूलिया न राजा हमर पाँव के पयालिया। टीका टिकुलिया ले ले आइहा कहना वालिया। भूलिया न राजा हमर पाँव के पयालिया। आये तने ना कह तारी इतना से काम ना चली, और ही कुछ ले ले आइहा। अरे गेरुआ रंग बांध के मोटरिया ले ले आइहा। गेरुआ रंग बांध के मोटरिया ले ले आइहा। देवा घर से पिया हरियर चूड़िया ले ले आइहा। देवा घर से पिया हरियर चूड़िया ले ले आइहा। जिया और कहत रही कि देखा और कुछ लावे के हो, बड़ा भाव से कहत रही। आ जब इतना प्यार से कही है तो अरे केहू कुछ लेके चले। कहत रही कि नली पिया हो प्रसादी भर झोला। काहे कि भर झोला प्रसाद लेके आई है। काहे नैहर में भेजब बाटब गाँव घर टोला। देखी भैया है मेहरारू लोग के अपना नैहर पर बड़ा बड़ा मन दौड़ेला। कह तरी कि जितना लेके ओकरा में से आधा नैहरे भेज दे, आधा हम है पूरा समाज में बांटब कि बा। हाँ हाँ, एक कह कि हम रख ले, रखे खातिर लेके आई। अच्छा अच्छा, अवधेश यादव जी रोजगार, अच्छा रोजगार सेवक अवधेश यादव जी, इनके तरफ से बहुत बहुत प्रेम छावर 100 रुपया के। तो 100 रुपया में बाबा धाम के प्रसाद हो जाए ना भैया। चलिए बाबा के कृपा सब पूरा होई। आ कह तारी अक्की नली पिया हो प्रसादी भर झोला, अरे नहीं हर में भेजब बाटब गाँव घर टोला। और मेन बात ये अपना राजा जी से ना, ये हमरा से कह तरीके ए देवर जी, अरे हमारे राजा जी तो एक नंबर के यानी भूलक्कड़ हुए, वो कहीं गांजा पी के उलट जाए हैं, लेकिन हमार फरमाइश तू ही लेके आई है। का कह तारी अरे बालक बेदर्द लेट जखड़िया ले ले आई है, बालक बेदर्द लेट जखड़िया ले ले आई है, घर से पिया हरियर चूड़िया ले ले आई है, अरे देव घर से पिया हरियर चूड़िया ले ले आई है, और सड़िया ले ले आई है सिंदूर के पुड़िया।